द लॉर्ड हालेलुया प्रभुंकर महानाम धन्यवाद हो यही दिन मानक आमे पुण्य सप्ताह अर्थात देश नुईक आमे अच्छु आमे जेते जन यही उपासना अंशी होइछु एक विशेष उपासना अंशी होइछु एवं बहुमूल्य उपासना अंशी होइछु हालेलुया प्रेज द लॉर्ड आमे जानिछु जे गत रविवार दिन आमे विजय यात्रा पालन करियछु पुणी आर रविवार को आमे महाविजय यात्रा पालन करबा हालेलुया प्रेज द लॉर्ड आमे जे अंशटी पाठ करियछु सबुठु परिचित अंश आमे प्रति वर्ष यही पाद प्रक्षालन पुणी प्रभु भोजरे अंशी हेबा मो अल्प किसी समय आपण मानक सम्मुखें वाक्य थोइबी अलरेडी समय हो जाइए आउ जो अंशटी पढ़ा जाइए से अंश निमंते आम प्रार्थना भी करियछु सेतिपाई आसु आमे डायरेक्ट वाक्य माध्यम को जीवा हालेलुया प्रेज द लॉर्ड जहन लिखित सुसमाचार 13 अध्याय 1 रु 14-15 पर्यंत आमे आलोचना करने को जीवा जेतेबेले मिसर लोक मानकर क्रंदन सदाप्रभु निकट में पहुँचला सदाप्रभु निकट में पहुँचला परे प्रभुंकर योजना आरंभ है जे आंभर लोक मान केमती मु उद्धार करी हालेलुया प्रेज द लॉर्ड से मिसर लोक मिसर जे अपनार लोक मानू जे अपनार प्रिय लोक मानू अपनार बाछी लोक मानू से उद्धार करेंगे कार्यक्रम सदाप्रभु आरंभ कले हालेलुया प्रेज द लॉर्ड 10 महामारी परे से शेष निस्तार पर्व जे शेष आम मैंने जानुछु निस्तार पर्व रे केहू विषय होइथिला जिहुदी मानकर अनेक पर्व रही अछि सेही पर्वरु जिहुदी माने विशेष करी 3टा पर्व से माने बहुत धूमधाम रे पालन करथिले सेही समय आ जेरूशलेम रे बहुत समागम भी होउथिला प्रथम 7टा पर्वरु आमे जेहू पर्व जाक देखुछु निस्तार पर्व पत्रकुटीर पर्व पुणी पेंटिकस्टाल पर्व यही पर्व मानकरे जेरूशलेम रे बहुत समागम हुए पाखापाखि 30 लाख ऊर्ध्व लोक माने बाइबल विशारद माने कहती से ही समय 30 लाख लोक जमा होउथिले आउ प्रभु जीशु ताहांकर 10म दिन एंट्री आमे विजय यात्रा रे देखिछु से गर्ध भी शावक जमती एंट्री कले से 10म दिन एंट्री करुँच से परी आमे जेतेबेले देखुछु यात्रा पुस्तक रे 10म दिन मेष को सेपरेट कराउछि हालेलुया प्रेज द लॉर्ड जेहू मेष की निकुंत निर्दाग सुस्थ मेष को बछा जाउछि जो मेष रुग्णा नथिबो जो मेष काणी पूजा नथिबो जो मेष टोटाल निर्दाग निष्कलंक मेष से दिन 10म दिन बछा होछि पुणी गोठ मध्य से मेष को गोटे वर्ष मेष को से सेपरेट करुछंती हालेलुया सेही पर्व आज अर्थात 4th दिन से ही मेष को बद्ध कराउछि आमे माने जानुछु सेही दिन से मेष बलिदान होइथिला से मेषर रक्त बाजुबंध पुणी कपालिकार लगा होइथिला एसब माध्यम रे गीतरचक दाऊद भी लिखती एसब दे मते धौत कर तहिरे मु सूची हेबी मते प्रक्षालन कर तहिरे मु हिम ठारू शुक्ल हेबी हालेलुया प्रेज द लॉर्ड 2 बाजुबंध रे रखी माने लगा होउथिला संहारक दूत तळकु देखाइछि सदाप्रभु से दे गमन कले जेहू कपालिकार बा जेहू बाजुबंध रे से रक्त अछि से पार करि जाउथिले हालेलुया प्रेज द लॉर्ड यही विधि सदाप्रभु द्वारा स्थापन होइथिला पुणी 4th दिन जेहू दिन से माने उद्धार पाउछंती सेही दिन वास्तव रे सदाप्रभुंकर संहारक दूत आसे जेहू कपालिका बा बाजुबंधरे रक्त नथिला सेही घरे आपण माने पढ़ी जानी जे मिसर
ରାଜାଙ୍କଠୁ ଆରମ୍ଭ କରି କାରାରକ୍ଷକ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ, କାରାଗାର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ, ପୁଣି ପଶୁ ପକ୍ଷୀ ସମସ୍ତେ ପ୍ରଥମ ଜାତ ସେହିଦିନ ସଂହାର ହୋଇଥିଲେ। ମହା ଜନରୋଳ ହୋଇଥିଲା। କିନ୍ତୁ ଗୋସନ ସହରରେ ଯେତେବେଳେ ତାହାଙ୍କର ଲୋକମାନେ ଅଛନ୍ତି ସେମାନେ ଉଦ୍ଧାର ପାଇଥିଲେ। ହାଲେଲୁୟା, ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ସେ ନିସ୍ତାର ପର୍ବର ମେଷ ଆମକୁ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଙ୍କୁ ଦର୍ଶାଏ। ସେ ଯେମିତି ନିକୁନ୍ତ ନିର୍ଦାଗ ସିଏ ବଳିଦାନ ହେଲେ। ହାଲେଲୁୟା, ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ବାସ୍ତବରେ ଏହି ମାସ ନିଶାନ ମାସ ବା ଅବିବ ମାସରେ ସେମାନେ ପାଳନ କରୁଥିଲେ ଯୀଶୁଙ୍କର ପାର୍ଥିବ ଶରୀରରେ ଆଜିର ଘଟଣା ଶେଷ ଘଟଣା ଥିଲା। ହାଲେଲୁୟା। ସେ ସେବା କରି କରି ଆସୁଥିଲେ, ସେ ସେବା ଦେଇ ଦେଇ ଆସୁଥିଲେ। ଜେରୁସାଲେମରେ ଏଣ୍ଟ୍ରି କରିବା ପରେ 7 ଦିନ ଜେରୁସାଲେମରେ ରହିଅଛନ୍ତି। କେବଳ ଜେରୁସାଲେମରେ ରହିନାହାନ୍ତି, ସେ 10ମ ଦିନରେ ଏଣ୍ଟ୍ରି କଲା ପରେ ବି ସେ ଜେରୁସାଲେମରେ ସେବା ଦେଇଅଛନ୍ତି। ତା ଭିତରେ ଅନେକ ଘଟଣା ଘଟି ଯାଇଅଛି। ସେ ଜେରୁସାଲେମରେ ସେବା ଦେଉଥିଲେ, ଜେରୁସାଲେମରେ ସେ ଉପାସନା କରୁଥିଲେ, ଜେରୁସାଲେମରେ ସେ ଜେରୁସାଲେମକୁ ସେ ଦେଖୁଥିଲେ, ଜେରୁସାଲେମ ଦେଖିକି କ୍ରନ୍ଦନ ବି କରିଅଛନ୍ତି। ସେହି ସମୟରେ ବୃକ୍ଷ ଆମର ଡିମ୍ରି ବୃକ୍ଷ ବି ଶୁଷ୍କ ହୋଇଅଛି। ସେ ସେବା କାର୍ଯ୍ୟ କରୁଥିଲେ, ପୁନର୍ବାର ସେ ବେଥନିଆକୁ ଫେରୁଥିଲେ, ଆଉ ଥରେ ଆସୁଥିଲେ, ଦିନ ବେଳେ ସେବା କରୁଥିଲେ, ପୁନର୍ବାର ବେଥନିଆକୁ ଯାଉଥିଲେ। ବେଥନିଆରେ କାହାର ପରିବାର ରହୁଥିଲେ ଆପଣମାନେ ଜାଣିଥିବେ, ଯେଉଁ ପରିଚିତ ପରିବାର ତାହାଙ୍କର। କାହା ପରିବାର ରହୁଥିଲେ? ଯେଉଁ ପରିବାରରେ ଲାଜାରକୁ ସୁସ୍ଥତା କରିଥିଲେ, ମାର୍ଥା ମରିୟମ ଥିଲେ, ସେହି ପରିବାରକୁ ସେ ଯାଉଥିଲେ। ହାଲେଲୁୟା, ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ବାସ୍ତବରେ ଭୟଙ୍କର ବିଷୟ। ଆଜି ପାଦ ପ୍ରକ୍ଷାଳନ ବିଷୟ ଆମେ ସେକେଣ୍ଡ ସେସନକୁ ଯିବା, ତାପରେ ଆମେ ପ୍ରଭୁ ଭୋଜରେ ଅଂଶୀ ହେବା, ନିଜକୁ ଆମେ ପ୍ରସ୍ତୁତ କରିବା। ପାଦ ପ୍ରକ୍ଷାଳନ ପ୍ରଥା ଜିହୁଦୀମାନଙ୍କର ଆଗରୁ ଥିଲା। ଆମେ ଦେଖୁଅଛୁ ଆବ୍ରାହାମଙ୍କର ପାଖକୁ ବି ଯେତେ ଜଣ 3 ଲୋକ ଯେଉଁ ଦୂତ ଯାଇଥିଲେ, 3 ପୁରୁଷ ଯେଉଁ ଯାଇଥିଲେ, ଆମେ ଆଦି 18:4ରେ ବି ଆମେ ଦେଖୁଛୁ ସେଇ ଜାଗାରେ ଆବ୍ରାହାମ ସେମାନଙ୍କର ପାଦକୁ ପ୍ରକ୍ଷାଳନ କରିଥିଲେ। ହାଲେଲୁୟା, ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ଲୋଟ ମଧ୍ୟ ସେ ସେହି ସ୍ୱର୍ଗଦୂତମାନଙ୍କୁ ସେଇଦିନ 2 ଜଣ ସ୍ୱର୍ଗଦୂତମାନଙ୍କୁ ଆଦି 19:2 ଆମେ ଦେଖୁଅଛୁ ଲୋଟ ମଧ୍ୟ ସେହି ଦାସମାନଙ୍କର ପାଦ ପ୍ରକ୍ଷାଳନ କରିଥିଲେ। କାହିଁକିନା ଜିହୁଦୀମାନଙ୍କର ଗୋଟେ ପ୍ରଥା ଥିଲା ଯେ ତାହାଙ୍କ ଘରେ ଯେଉଁମାନେ ଉପସ୍ଥିତ ହେବେ, ଯେଉଁମାନେ କୁଣିଆ ବା ଯେଉଁମାନେ ଅତିଥି, ସେମାନଙ୍କର ପାଦ ପ୍ରକ୍ଷାଳନ କରିବାର ଜିହୁଦୀମାନଙ୍କର ପ୍ରଥା ଥିଲା। ଆମେ ଦେଖୁଅଛୁ ଲାବନ ମଧ୍ୟ ଏଲିଆଜର ଦାସମାନଙ୍କର ପାଦକୁ ପ୍ରକ୍ଷାଳନ କରିଥିଲେ। ଆମେ ଦେଖୁଅଛୁ ତାହା ଆମେ 24-32 ପଦରେ ଆମେ ପାଉଅଛୁ। ଆପଣମାନେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେବେ, ଯୋସେଫ ଯେତେବେଳେ ତାହାଙ୍କର ଭାଇମାନଙ୍କର ପରିଚୟ ପାଇଲା, 43-24 ପଦରେ ଯେତେବେଳେ ତାହାଙ୍କର ଭାଇମାନଙ୍କର ପରିଚୟ ପାଇଲା, ସେତେବେଳେ ଯୋସେଫ ମଧ୍ୟ ଆପଣାର ଭାଇମାନଙ୍କୁ ପାଦ ପ୍ରକ୍ଷାଳନ କରିଛନ୍ତି। ହାଲେଲୁୟା, ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ପ୍ରଥମ ସାମୁଏଲରେ ଆମେ ଦେଖୁଅଛୁ ଯେ ନାବଲ ଏବଂ ଅବିଗଲର ଘଟଣା, ଆଉ ଅବିଗଲ ମଧ୍ୟ ଦାଉଦଙ୍କର ଦାସମାନଙ୍କୁ ସିଏ ପ୍ରଥମ ସାମୁଏଲରେ ଆମେ ଦେଖୁଅଛୁ ଅବିଗଲ ମଧ୍ୟ ଦାଉଦମାନଙ୍କର ଦାସମାନଙ୍କର ପାଦ ପ୍ରକ୍ଷାଳନ କରିଥିଲେ। ହାଲେଲୁୟା, ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ଯେତେବେଳେ ସିମନ ଘରକୁ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଯାଇଅଛନ୍ତି, ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ କହୁଅଛନ୍ତି, ସିମନ ମୁଁ ତୁମ ଘରକୁ ଆସିଲି, ତୁମେ ପାଣି ମୁନ୍ଦାଇ ଦେଲ ନାହିଁ। ଲେଖା ହେଇଛି, ଆପଣମାନେ ଲୋକଲିଖିତ ସୁସମାଚାର 7:44 ପଦରେ ଦେଲ। ସିମନ ମୁଁ ତୁମ ଘରକୁ ଆସିଲି, ତୁମେ ଜଳ ଦେଲ ନାହିଁ। ମୁଁ ତୁମ ଘରକୁ ଆସିଲି, ତୁମେ ମୋତେ ଚୁମ୍ବନ ଦେଲ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ଏହି ସ୍ତ୍ରୀ ଲୋକ ଦେଖ, ସେ ତାହାଙ୍କର ବହୁମୂଲ୍ୟ ତୈଳ ମସ୍ତକରେ ଦେଲା, ତାହାଙ୍କର ଅଶ୍ରୁରେ। ହାଲେଲୁୟା, ଆମେ ତାହାଙ୍କ ନିମନ୍ତେ କେତେ ଅଶ୍ରୁ ଆଜି ଢାଳିଲେ ବି ସେହି ହେବ ନାହିଁ, କାରଣ ସେ ଆମମାନଙ୍କର ଜୀବନକୁ ଧାର କରିଥିବା ପରମେଶ୍ୱର। ହାଲେଲୁୟା। ସେହି ସ୍ତ୍ରୀ ଲୋକ ଯୀଶୁଙ୍କର ପାଦ ନିଜର ଲୋତକରେ ଧୋଇ ଦେଇ ପୋଛିଥିଲେ। କାହିଁରେ ପୋଛିଥିଲେ? ଆପଣାର କେଶରେ ପୋଛିଥିଲେ, କପଡ଼ାରେ ନୁହଁ। କେତେ ବହୁମୂଲ୍ୟ କପଡ଼ା ନୁହଁ, ନିଜର ମୋହର ସୃଷ୍ଟିକର୍ତ୍ତାଙ୍କୁ ମୁଁ ମୋର
से केशरे मु तांकु धोइबी। हालेलुया, प्रेज लॉर्ड। एफिसी मंडली को साधु पाल लिखती जे सीए एफिसी मंडली 5:26 लिखती प्रभु जीशु वाक्य रे जल द्वारा मंडली को परिष्कार करती। हालेलुया, मंडली को से परिष्कार करती, से वाक्य द्वारा परिष्कार करती, से जल द्वारा परिष्कार करती। आज पाद प्रक्षालन दिवस प्रभु जीशु अपना शिष्य मानक निमंते चूड़ांत प्रेम आज प्रकाश करुछंती। से चूड़ांत प्रेम आज प्रकाश करुछंती। बाटरे जीवा बाटरे जेतेबेले पर्व सन्निकट हैला ताहांकर शिष्य माने पचारिले, हे गुरु आपणଙ୍କ निमंते आमे केहु जगार भोजर आयोजन करिबा। प्रभु जीशु कहउछंती तुमे जाओ। काहाकू पठाइले? दुई दासन को, पीतर एवं जोहन को दुई दासन को पठाइले। आमे लुक 22:8 पद रे देखिबा दुई दासन को पठाइले, तुमे नगर मध्य को जाओ आउ तुमे देखिब जणे जल कलहस कलसी धरी बोहीकी जाउथिबे, ताहांकर पिछा कर। आउ से ताहांको गृह रु पहुँच, आ ता गृह को पशिबा मात्रे सेही गृह कर्ता को तुमे पचार जे गुरु बास 12 जन शिष्यों को नहीं केहू थारे प्रभु भोजर आयोजन करिवे। तत्परे से माने प्रभु जीशु जेमिति कहिथिले से माने नगर को जाइछंती, पीतर ओ जोहन नगर को जाइछंती। एकुरेट एकुरेट कहीं ना जिनस से जेतेबेले गर्दभी शावक मान पठैथिबा समय भी से जिनस कहिथिले, कहीं ना से दूरदर्शी, से सर्वज्ञ परमेश्वर, से आजी काली चिरकाल समान से भविष्य को देखती। हालेलुया, प्रेज लॉर्ड। से भविष्य को देखती एकुरेट एकुरेट से जगह को जाई अछंती। आउ से घर मालिक बा घर ओनर से कहउछंती आपण मानक निमंते ऊपर कोठरी रे एक सुसज्जित कोठरी निर्माण होईछि, आपण माने सेठी प्रभु भोज करिवे। हालेलुया, प्रेज लॉर्ड। आज भी आपण माने ऊपर कोठरी बसछंती। प्रेज लॉर्ड, प्रेज लॉर्ड। आउ देखंतु प्रभु जीशु जानी अछंती जे ताहांको निमंते केते समय आगरु बा केते दिन आगरु जे ताहांको निमंते सज्जित होइथिला। हालेलुया, प्रेज लॉर्ड। जीवा बाटरे शिष्य माने निज निज भितर वादानुवाद करथिले। आ केते प्रचारक माने कहंती निज भितर झगड़ा भी हेइछंती जे किए आज आमर पाद प्रक्षालन करिवो, किए बड़ किए सान, पीतर सान कि जोहन सान कि मु किए आंद्रिय सान कि ये सान, किए आज आमर पाद प्रक्षालन करिवो। बातरे झगड़ा करछंती। आउ से विश्व प्रभु जीशु जानिले आउ कहिले। प्रभु जीशु मु सर्टकट ने प्रभु जीशु से विषय जानी अछंती। जानिला परे भोजनासरे बसिला परे सीए निजे शिष्य मानकर पाद को धोई पकवछंती। शिष्य मानकर मुंड काम कला नहीं, शिष्य मानकर मुंड काम कला नहीं। से जे एडे बड़ परमेश्वर जहाँकर आज्ञा प्रकृति कथा मानुची। रिसेंटली गछ सुखी जाइछि, माने चेरु आरंभ करी पत्र पर्यंत गछ सुखी गला। प्रकृति जार कथा मानुची, दिने प्रकृति तांकर कथा मानितला, चुप कर झड़ बंद होइतला, चुप कर बतास बंद होइतला। सही परमेश्वर की मोहर आज पाद धुवछंती, से देखि पारले ना। हालेलुया, प्रेज लॉर्ड। से सर्वशक्तिमान सदा प्रभु, से महान परमेश्वर, जे कि मृत राजार को उठाइथिबा परमेश्वर, से आदि एवं अंत परमेश्वर, से आज मोहर पाद धुवछंती कि भयंकर विषय। हालेलुया। से प्रभु जीशु एते तळकु गले, एते तळकु गले, एते नत हेले, जो माने नत होइछंती, जो माने धूଳି रे अछंती, से मन को से माने स्वर्ग राज्य प्रवेश करे पाई। हालेलुया। से मान को स्वर्ग राज्य प्रवेश करे पाई एते नत्र हेले, एते प्रेम से देखाइले। हालेलुया। चूड़ांत प्रेम, आगापे प्रेम, जो प्रेम कि प्रभु जीशु आगापे प्रेम आपन जानी अछंती, सही प्रेम होची काल्वरीर प्रेम। हालेलुया। सही प्रेम होची असीम प्रेम, सही प्रेम होची अनंत प्रेम। काल्वरी प्रेम से देखाइले, जे हो काल्वरी प्रेम आपण क्रूसरे चढ़ातु, कंटा विध करंतु,
ଛୁରୀ ଭୂଷନ୍ତୁ, ଦାଢ଼ି ଉପାଡ଼ନ୍ତୁ, ଆପଣ ତାହାକୁ ମଜା କରନ୍ତୁ, ଥଟ୍ଟା କରନ୍ତୁ, ସବୁ କରନ୍ତୁ। ଶେଷରେ କହୁଛନ୍ତି ପିତ ଏମାନଙ୍କୁ କ୍ଷମା କର, ଏମାନେ କ'ଣ କରନ୍ତି ଜାଣନ୍ତି ନାହିଁ। ହାଲେଲୁୟା, ପ୍ରେଜ୍ ଲର୍ଡ। ଯେଉଁ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଶହ ଶହ ବର୍ଷ ଆଗରୁ ତାହାଙ୍କର ଜନ୍ମ, ତାହାଙ୍କର କର୍ମ, ତାହାଙ୍କର ସେବା ଜୀବନ, ତାହାଙ୍କର ମୃତ୍ୟୁ, ତାହାଙ୍କର ଉତ୍ଥାନ, ତାହାଙ୍କର ସମସ୍ତ ବିଷୟ ଲିପିବଦ୍ଧ ଥିଲା। ଏହା ଷ୍ଟୋରି ନୁହଁ, ଏହି ଜିନିଷ କାହାଣୀ ନୁହଁ, ଅନ୍ୟ ଦେବତାମାନେ କାହାଣୀ। କିନ୍ତୁ ଆମେ ସେହିପରି ପରମେଶ୍ୱରଙ୍କୁ ପାଇଅଛୁ, ଆମେ ଗର୍ବିତ ହେଉଛୁ। ହାଲେଲୁୟା, ପ୍ରେଜ୍ ଲର୍ଡ। ସେହି ପରମେଶ୍ୱରଙ୍କୁ ଆମେ ପାଇଅଛୁ। ସେହି ପରମେଶ୍ୱର ଦେଖନ୍ତୁ 12 ଶିଷ୍ୟମାନଙ୍କୁ ଆଜି ପାଦ ଧୁଅଛନ୍ତି। କେତେ ନିଚ, କେତେ ନମ୍ର। ଜହନ ଲିଖିତ ସୁସମାଚାର ଗୋଟେ ଜାଗାରେ ଲେଖା ହେଇଛି, ତୃତୀୟ ଜହନ ଦ୍ୱୟତ୍ରଫା କି ନା ଦିଓତ୍ରଫା ଯେତେବେଳେ ଜହନ ଲିଖିତ ସୁସମାଚାର ଲେଖା ହେଇଛି, ଜହନ ଲିଖିତ ମାନେ ଜହନ ତୃତୀୟ ଜହନ 1:9 ପଦରେ ସାଇଦ୍, ତୃତୀୟ ଜହନ 1:9 ପଦ ସାଇଦ୍ ଦ୍ୱୟତ୍ରଫା ମଣ୍ଡଳୀରେ ସଦା ଦ୍ୱୟତ୍ରଫା ଲେଖା ହେଇଛି ନା, ଟିକେ ପଢ଼ିଲେ ଦେଲେ। ହଁ ହଁ ହଁ, ପ୍ରେଜ୍ ଲର୍ଡ, ହାଲେଲୁୟା। କିଏ ଶ୍ରେଷ୍ଠ ବିବାଦ ଘଟିଲା? ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ କହିଲେ, ଯିଏ ଜ୍ୟେଷ୍ଠ ତୁମେ ମାନେ କନିଷ୍ଠ ହୁଅ, ଯିଏ ନେତା ତୁମେ ସେବକ ହୁଅ। ହାଲେଲୁୟା, ପ୍ରେଜ୍ ଲର୍ଡ। ବାକ୍ୟ କୁହେ, ଯେଉଁମାନେ ନତ ହୁଅନ୍ତି ଆମେ ସେମାନଙ୍କୁ ଉନ୍ନତ କରିବା। ଆମମାନଙ୍କର ପରମେଶ୍ୱର ମସ୍ତକ କରିବା ପରମେଶ୍ୱର। ଆମେ ଯେତେ ନତ ହେଲେ ବି, ଯେତେ ନିଚକୁ ଗଲେ ବି ପରମେଶ୍ୱର ଆମକୁ ଉଠାଇବା ପରମେଶ୍ୱର। ହାଲେଲୁୟା, ପ୍ରେଜ୍ ଲର୍ଡ। ସେଇ କାଲବରୀ ପ୍ରେମକୁ ଆମ ଦେଇଅଛନ୍ତି, ସେଇ ବଳିଦାନ କରିଅଛନ୍ତି। କାରଣ ସିଏ ସେଦିନ ଗୋଲଗତା ପାହାଡ଼ରେ ଆମମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ କାଲବରୀ କ୍ରୁଶରେ ସେ ଯଜ୍ଞର ବେଦୀରେ ସେ ନିଜର ପ୍ରାଣକୁ ଢାଳିଲେ। ଯୀଶୁ ଶ୍ରେଷ୍ଠ ହେବାକୁ ଆମମାନଙ୍କୁ ଆହ୍ୱାନ କରିନାହାନ୍ତି। ଯୀଶୁ ମୁଖିଆ ହେବାକୁ ଆମମାନଙ୍କୁ ଆହ୍ୱାନ କରିନାହାନ୍ତି। ଯୀଶୁ 12 ଶିଷ୍ୟମାନଙ୍କୁ ସେ ଡାକିଥିଲେ, ତୁମେ ଶ୍ରେଷ୍ଠ ହୁଅ, ତୁମେ କିଛି ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ହୁଅ, ତୁମେ ରାଷ୍ଟ୍ରପତି ହୁଅ, ତୁମେ IAS ହୁଅ, ତୁମେ କଲେକ୍ଟର ହୁଅ, ସେଥିପାଇଁ ଡାକିନାହାନ୍ତି। ଯୀଶୁ 12 ଶିଷ୍ୟମାନଙ୍କୁ ପୁଣି ଆମମାନଙ୍କୁ ଡାକିଛନ୍ତି, ମୋହର କ୍ରୁଶ ବହନ କର। ହାଲେଲୁୟା, ପ୍ରେଜ୍ ଲର୍ଡ। ତୁମେ ମାନେ ମୋହର କ୍ରୁଶ ବହନ କର। ସେବା କରୁ କରୁ ପାଦ ଧୋଉ ଧୋଉ ପିତରଙ୍କ ନିକଟକୁ ପହଞ୍ଚୁଅଛନ୍ତି। ପିତର କହୁଛନ୍ତି, ପ୍ରଭୁ ସବୁ ଜିନିଷ କରନ୍ତୁ କିନ୍ତୁ ମୋର ପାଦ ଧୁଅନ୍ତୁ ନାହିଁ। ପିତର ସେଥିରେ ପିତର ରାଜି ହେଉଛନ୍ତି, କହୁଛନ୍ତି, ପ୍ରଭୁ ପାଦ ଧୁଅନ୍ତୁ ନାହିଁ, ମୋତେ ପ୍ରକ୍ଷାଳନ ବି କରନ୍ତୁ। ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ କହୁଅଛନ୍ତି ଯେ ଯିଏ ଗାଧୋଇ ଅଛି ବା ଯିଏ ଜଳ ପ୍ରକ୍ଷାଳନ କରିଅଛି ତାକୁ ପାଦ ଧୋଇବା ଛଡ଼ା କୌଣସି ବିଷୟ ନୁହଁ। ହାଲେଲୁୟା। ଦୈନନ୍ଦିନ ଜୀବନରେ, ସାଂସାରିକ ଜୀବନରେ, ସପ୍ତାହ ପରେ ଉପାସନା ପରେ ଆମେ ବାହାରକୁ ଯାଉଛୁ, ଜଗତକୁ ଯାଉଅଛୁ, ଧୂଳି ଆମର ଲାଗୁଅଛି, ପାଦ ଧୂଳି ଲାଗୁଅଛି। ଦେଖିବାରେ, ଚାହିଁବାରେ, ବସିବାରେ, ଦେଖିବାରେ ହେଉନି କି? ଅନେକ ବିସ୍ତୃତ କଲେ ଅଛି, ଦେଖିବାରେ ପାପ କରୁଛୁ, ଚାହିଁବାରେ ପାପ କରୁଛୁ, ବସିବାରେ ପାପ କରୁଛୁ, ଶୁଣିବାରେ ମଧ୍ୟ ପାପ କରୁଛୁ। ଶୁଣିବାରେ କେମିତି ପାପ କରୁଛୁ? ଗୋଟେ ଜାଗାରେ ବଚସା ହେଉଛି, ଆମେ ଧୀରେ ଶୁଣୁଛୁ, ସେଇଟା ବି ପାପ। ଜଣଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ କଥା ହେଉଛି, ବଚସାରେ, ଶୁଣିବାରେ ପାପ, ଖାଦ୍ୟରେ ପାପ, ଦାନିଏଲଙ୍କ ବିଷୟରେ ଅନେକ କିଛି ଅଛି। ପ୍ରତ୍ୟେକ ବିଷୟରେ ଆମେ ଡୁବନ ନେଇଛୁ। ତ ଡୁବନର ଅର୍ଥ ତ ଅନେକ କିଛି। ଡୁବନର ଅର୍ଥ ମୃତ ହୋଇଅଛୁ, ମୃତ ହୋଇଅଛୁ, ନିଜକୁ ଜିରୋ କରିଅଛୁ, ନିଜକୁ ନତ କରିଅଛୁ। ଯେଉଁମାନେ ନିଜକୁ ନତ କରନ୍ତି, ଯେଉଁମାନେ ନିଜକୁ ଜିରୋ କରନ୍ତି, ଯେଉଁମାନେ ନିଜକୁ ଭଗ୍ନ କରନ୍ତି, କାରଣ ଲେଖା ଅଛି ଭଗ୍ନ ଅନ୍ତକଣ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଗ୍ରାହ୍ୟ ବଳି ଅଟେ। ହାଲେଲୁୟା। ଯିଏ ଯେତେ ଚୂର୍ଣ୍ଣ କରିବ, ଯେତେ ଭଗ୍ନାତ୍ମା କରିବ, ପରମେଶ୍ୱର ସିଏ ସେତିକି କରନ୍ତି, କାରଣ ସେ ନମ୍ର ଲୋକମାନଙ୍କୁ ପସନ୍ଦ କରନ୍ତି। ଆମେ ଦୁଇଟା ପଏଣ୍ଟ ଆଜି ଆମେ ଦେଖୁଅଛୁ। ଗୋଟିଏ ହେଉଛି କାଲବରୀ ପ୍ରେମ, ଗୋଟିଏ ହେଉଛି ସେ ଚୂଡ଼ାନ୍ତ ପ୍ରେମ। ଯେଉଁ ପ୍ରେମ ବିଷୟରେ ମଝିରେ ଉତ୍କଳ ଭାଇ ଆମକୁ ଦେଖାଉଥିଲେ, ଭାଇର ପ୍ରେମ, ପଡ଼ୋଶୀର ପ୍ରେମ, ଯୀଶୁଙ୍କର ପ୍ରେମ, ସେ ପ୍ରେମ ବିଷୟ ଆମେ ଜାଣିଥିଲୁ। ପ୍ରେଜ୍ ଲର୍ଡ, ହାଲେଲୁୟା। ଆମେ ସେହି ପ୍ରେମ କରିପାରୁଛୁ କି? କିନ୍ତୁ ପାଉଲ ଦିନେ କହିଥିଲେ, ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ପ୍ରେମରୁ ମୋତେ କିଏ ବିଚ୍ଛିନ୍ନ କରିପାରିବ? ଖଡ଼ଗ କି କ୍ଲେଶ? ଗୋଟେ ସୁନ୍ଦର ପଦ ମନେ ପଡ଼ିଲା ଯେ ପାଉଲ ଯେତେବେଳେ କରନ୍ତୀୟ ମଣ୍ଡଳୀକୁ ଲେଖୁଅଛନ୍ତି,
प्रथम करंती 4:12 पद टिके पढ़ा सेटा मु स्पीड रे जाउची हाँ नहीं नहीं प्रथम करंती 4:12 पढ़ले कि 4:8 पढ़ले नहीं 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 मु मृत हेली करंत मंडल जीवित है ये पदटा अच्छी गोटे मिनिट गोटे मिनिट द्वितीय करंती 4:12 हाँ एही प्रकारे आममानंक ठारे मृत्यु किंतु तुममानंक ठारे जीवन कार्य साधन करूछि। हालेलुया प्रेज लॉर्ड ए वाक्य आपण माने बुझी पारले कि एही प्रकारे आममानंक ठारे मृत्यु किंतु तुममानंक ठारे जीवन कार्य करूछि। एरा गभीर तत्व विषय आपण माने बुझी पारले कि पाउल मरिबा जोगु करंती मंडली बंचु अछि कहले मु मृत्यु भोग करि अछि मु ख्रीष्ट निमंते मरि अछि मु जेमिति मरि अछि आपण माने बा आपण मानकर मंडली बंची अछि। हालेलुया जदि आपण माने आज मृत्यु भोग करिवे जगतपति मृत्यु भोग करिवे आपण मानकु देखिकी मंडली आखपाख आपण मानकर पड़िशा जीवन पाइबे। हालेलुया प्रेज लॉर्ड प्रभु जीशु जेतेबेले से निजर सर्वस्व त्याग करी पृथ्वी पृष्ठ को ओह्लाइले से सुना रूपा कि हीरा मोती माणिक किंबा बिल्डिंग नहीं कि आसिले नाई निजर जीवन नहीं कि आसिले कारण जीवन बदले आम मानकर जीवन को किणले। हालेलुया से निजर जीवन नहीं कि आसिले एवं जीवन बदले से जीवन देले सिथिपाई आसु आज आमे सही ताड़ी शून्य रुटीर पर्व समय आमे से प्रभु भोज समय मु सर्टकट करुँची से प्रभु भोजर समय आम मैंने निजे आज ताड़ी शून्य हो कि लेखा जाऊँगी फारुसी मानकर खमीरु बा फारुसी मानकर ताड़ी प्रति सावधान। हालेलुया प्रेज लुक पुस्तक 12 पद लिखाई मार्क 8:15 भी लिखाई से पढ़ा प्रेज लॉर्ड हालेलुया सम्मुख रे हमर पवित्र मेज सजा ही अछि मु निजको प्रस्तुत करी मु आज से फारुसी मानकर खमीर रे हेरोद मानकर खमीर रे जगतर खमीर रे मो अंशी हे कि मु चिंता करुच्ची मोर चिंता मोर भावना मोर समस्त विषय हो कि परमेश्वर आह्वान आज नेता मुझे कही अच्छी कि बड़ हेबान नुहन किंतु से आह्वान कर काल्वरी क्रूस को बहन करने निमंते। हालेलुया प्रेज लॉर्ड से आसु आम मैंने परस्पर को चिंता करूँ निज निज को नम्र करूँ कारण से नम्रचित लोक मान निकटवर्ती परमेश्वर होती। माथ्यू 5:5 जमती लेखा अच्छी नम्रकारक धन्य कारण से पृथ्वीर अधिकार हेबे। जोहन लिखित सुसमाचार भी से कहूँ आम प्रेम विषय चिंता कले तो बहुत तांकर प्रेम विषय तो बहुत प्रथम करंती 13:13 लेखा अच्छी प्रथम करंती 13:4-8 पद लेखाई ये सब व्याख्या कले बहुत किसी अच्छी
किंतु प्रेम सब अधर्म को ढांके जितेबाला आम देखु प्रोवेर्ब जोटा उपदेश पुस्तक 10:12 देखुअछु प्रेम सब अधर्म को ढांके हालेलुया प्रेज लॉर्ड प्रथम पीतर 4:8 लेखा होची प्रेम बहुल पाप को आच्छादन करे से आसु आम परस्पर को प्रेम करूँ परस्पर प्रति सहनशील हो ताहांको तारे नम्र करूँ ताहांको सारे नत हो एवं आमे आज ताहांकर से पाद प्रक्षालन रे अंशी हो हालेलुया प्रभु जीशु कहले तुमे माने मते प्रभु आ गुरु बोली डाकुअछ ताहा तो यथार्थ डाकुअछ मु तो सही हालेलुया से गुरु आ प्रभु हे अपना शिष्य मानकर पाद प्रक्षालन करछंती से लेखा अछि 13-15 कारण तुम मानक प्रति मु जेपरि करी अछि तुमे माने मध्य सही परी कर एथि निमंते मु तुम मानक गोटे आदर्श देखाई अछि आम माने प्रक्षालन को जीवा ता पूर्व मो लाइन रे आमर मंडलीर वयोज्येष्ठ सागर भाई अछंती ताहांकर आज जन्म दिवस ताहांकर आज जन्म दिवस ताहांको पई आमे पदे बाइबल पाठ करिबा जिसाय पुस्तक 46:3 एवं 4 पद कि पाइले छयालीस जिसाय 46:3 और 4 पद हाँ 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 यस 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 आम्भे तुममानकर वृद्धावस्था पर्यंत सही अटु ओ प्रकाश पर्यंत ही आम्भे तुममानकु बहिबा आम्भे निर्माण करियछु ओ आम्भे बहिबा हां आम्भे बहिबा ओ उद्धार करिबा हालेलुया प्रेज लॉर्ड से आमान को बहिबा परमेश्वर पोक केश पर्यंत वृद्धा पर्यंत से हमको बहिबा परमेश्वर मातार उदर से हमको बाछिथिबा परमेश्वर से बहिबे आज सागर भाई जन्म दिवस ए पर्यंत से बही अछंती ताहांकर पीढ़ा समय ताहांकर दुख समय ताहांकर कष्ट समय ताहांकर असुस्थ समय मंडली प्रार्थना कला मंडलीर प्रार्थना ज्ञाति कुटुंबर प्रार्थना समस्त प्रार्थना अश्रुभरा प्रार्थना आम भाई माने भी जाइथिलु से सेपटे ऑपरेशन होउथांती ताहांको सम्मुखरे गोटे रूम भड़ा नहीं थिला आमे सेठी आंटुपाती प्रार्थना करूथुलु अश्रु सह प्रार्थना करूथुलु क्रंदन करूथुलु किंतु सही प्रार्थना सही अश्रु से पात्र रे रखिले ऊर्ध्व को गृहीत हैला आ सागर भाई सुस्थता अछंती हालेलुया प्रेज लॉर्ड से बोहिबा परमेश्वर जिखरे 8:4 पद एक सुंदर पद लेखा अछि जेरूसालेम रे ताहांकर दास माने वृद्ध पर्यंत बाड़ी धरिबा पर्यंत से माने सेठी बास करती पढ़िले गोटे पद सैन्याधिपति सदाप्रभु एही प्रकार कहंती हाँ जो माने बहु वयस्क हेतु प्रत्येक अपना अपना हाथ रे बाड़ी धरंती हाँ एपरि वृद्ध मनुष्य ओ वृद्धा स्त्री माने जेरूसालेम रो सम्मुखरे वास करिवे प्रेज लॉर्ड हालेलुया पोक पेकेश पर्यंत जीवन शेष संध्या पर्यंत सागर भाई को जो परमेश्वर बही आणुअछंती से आम भी बही आणुअछंती से इमानुएल परमेश्वर से जिहोवा राफा परमेश्वर जिहोवा सालेम परमेश्वर एलसदाय परमेश्वर एवं अडोनाय परमेश्वर से आम परमेश्वर अछंती से आसु आज आम सेकंड सेशन को जीवा आउ ये अल्प शिक्षा रे प्रभु आम समस्त को आशीर्वाद करंतु आमेन प्रेज लॉर्ड आमे समस्ते करताड़ दे उच्च पार्टी रे हैप्पी बर्थडे सागर भाई कहबा सागर भाई हैप्पी बर्थडे सागर भाई हैप्पी बर्थडे हैप्पी बर्थडे प्रभु आशीर्वाद करंतु सागर भाई हैप्पी बर्थडे समस्ते आमे करताड़ दे सागर भाई हैप्पी बर्थडे सागर भाई हैप्पी बर्थडे सागर भाई